महासमुंद म प्रवासी मजदूर मन के आवागमन के बीच दुखद खबर आइस, जेमा दू संदिग्ध यात्री के संदेहास्पद स्थिति म मौत होए के पुष्टि स्वास्थ्य विभाग द्वारा करे गइस। आप ल बता दन कि प्रवासी मजदूर मन के घर वापसी के दौर चलत हे। प्रकरण के पहला तार मुंबई महाराष्ट्र ले जुड़े हे, जेमा संदिग्ध यात्री हकीम, जेकर उम्र 38 साल रहिस हे, बस ले पिथौरा पहुंचिस, जेकर बाद तबीयत खराब हो गे, जेकर बाद ओला बस चालक संझा 7 बजे इलाज करवाए के आशय ले उतार दिहिस। मरीज हकीम मलिक ला जिला चिकित्सालय एम्बुलेंस ले भेज दिए गइस। डॉक्टर के मुताबिक जांच म बुखार अउ सांस लेहे म तकलीफ पाए गइस। दूसर मामला, जेमा संदिग्ध यात्री प्रफुल्ल स्वान, जेकर उम्र 45 साल रहिस हे, गुजरात ले उड़ीसा होत हुए रेल यात्रा के दरमियान महासमुंद रेलवे स्टेशन पहुंचत पहुंचत रात 8 बजे ओह दम तोड़ दिहिस। सिविल सर्जन सह मुख्य अस्पताल अधीक्षक डॉक्टर आर.के. परदल के अनुसार, दुनों मामला म बुखार अउ सांस लेहे म तकलीफ ले मौत के स्थिति संदेहास्पद हे। दुनों के सैंपल एकत्र कर कोरोना के जांच बर रायपुर एम्स भेज दिए गए हे। साथ ही संबंधित अउ संपर्क म आए लोगन ला क्वारंटाइन कर दिए गए हे। विभाग ला जांच रिपोर्ट के एम्स रायपुर ले इंतजार हे, जेकर बाद स्पष्ट हो पाही कि दुनों संदिग्ध यात्री के मौत कोरोना वायरस के संक्रमण ले होए हे या नहीं। जिससे जो गुजरात से उड़ीसा जा रहा था और उसमें स्टेशन पे उसकी तबीयत बिगड़ी है, उसको सांस लेने में तकलीफ हुई है, बुखार था और हॉस्पिटल लाते लाते 8:15 बजे, 8 बज के 10 मिनट पे उसको अस्पताल पहुंचाया गया, जहां पे 8:30 बजे डॉक्टरों ने उसे मृत घोषित किया है। तो इन दोनों घटनाओं में संदेहास्पद स्थिति है कि हो सकता है कि दोनों मरीज कोविड-19 संक्रमण से ग्रसित हों। तो इन दोनों मृत व्यक्तियों को सैंपल ले लिए गए हैं उनके आरटीपीसीआर और उनके साथ में जो व्यक्ति थे उनके भी सैंपल ले लिए गए हैं और उनको सुरक्षित मॉर्चुरी में रखवा दिया गया।